जब बुढ़ो खुरचारी मारे तब जब भौजी मन मौजी फागुन के दिन आयल बा। और सज्जनों, कविता में कह रहा था कि एक भोजपुरी की कविता में पढ़ता हूँ और आज का परिदृश्य ये होली का मौसम, माहौल और कविता की सार्थकता। देखिए आप तक पहुँचता हूँ सीधे सीधे, सुनिए। कि जहिया लौके गांव की भरी एक पर्ची आई है हमारे पास कुकुर भोज की कविता के लिए। हालांकि बहुत सारी कविताएं हैं हमारी, बहुत वायरल हुई। कुकुर भोज, पाले के पीला, बलिस्टर के पाड़ी, ग्रीटिंग कार्ड, ये तमाम सारी कविताएं हैं, लेकिन ये पुरानी हो गई। मुझे लगता है कि 10 साल, 15 साल, 12 साल पहले की कविताएं हमारी हैं। अभी तत्कालिक में बहुत सारी कविताएं हमारी जो कहूँ तो घंटों लग जाए और आपका मन नहीं हटेगा। ऐसी ही कविताएं मैं लिखता हूँ जहाँ एक साथ बाप बेटी भाई बहन सारे लोग बैठ के सुने, आनंद आए सबको। सुनिए कि जहिया लौके गांव की भरी बड़का बांस गड़ाइल बा, बांध बांध कोरा के पुतला पुलई खूब टंगाइल बा। जब कोयलर बोले भिनसारे, जब बुढ़ो खुरचारी मारे तब जब यह भौजी मन मौजी फागुन के दिन आए। होली का सचित्र वर्णन देखिए। जहिया लौके गांव की भरी बड़का बांस गड़ाइल बा, बांध बांध कोरा के पुतला पुलई खूब टंगाइल बा। जब कोयलर बोले भिनसारे, जब बुढ़ो खुरचारी मारे तब जब यह भौजी मन मौजी फागुन के दिन आइल बा। चित्र नंबर 1। हरियर पियर लाल बतीसी, बिहसे लागल मसूरी तीसी। हरियर पियर लाल बतीसी, बिहसे लागल मसूरी तीसी। जब पतई पेड़न के झरे, मकई लागे मोचा धरे। सरसों मोटर चना के राई, जो गेहूं गदराइल बा तब जनिया भौजी मन मौजी फागुन के दिन आइल बा। सरसों मोटर चना के राई, जो गेहूं गदराइल बा तब जनिया भौजी मन मौजी फागुन के दिन आइल बा। झजके ढोलक झांझ मजीरा, झजके ढोलक झांझ मजीरा, गहके होरी फाग जोगीरा। झजके ढोलक झांझ मजीरा, गहके होरी फाग जोगीरा। माथे चढ़े गुलाल अबीरा, बतिया पकड़े कांकर खीरा। पछुआ धूर उड़ावत आवे, पछुआ धूर उड़ावत आवे। अमरैया मुजराइल बा तब जनिया भौजी मन मौजी फागुन के दिन आइल बा। पछुआ धूर उड़ावत आवे, अमरैया मुजराइल बा तब जनिया भौजी मन मौजी फागुन के दिन आइल बा। एक चित्र और देखा जाए कि बिरहिन कोनो अचरा खोले, जब मुड़ेर पर कौआ बोले। लोग कहला फगुनी मौत लगन में हरारू। बिरहिन कोनो अचरा खोले, जब मुड़ेर पर कौआ बोले। जब परदेसी लौटे घरे, जब दखनहरू खाहुन करे। जब परदेसी लौटे घरे, जब दखनहरू खाहुन करे। जब कटहर में लेढ़ा लागे, जरी काट रुन्हाइल बा। जब कटहर में लेढ़ा लागे, जरी काट रुन्हाइल बा तब जनिया भौजी मन मौजी फागुन के दिन आइल बा। गइल जाल सब धइल रजाई, गइल जाल सब धइल रजाई बा। अधिया तीसरी चौथाई, पाहुन पहुंचे गांव की जोरी तो घोरल जा टेसवाली लबरी। जब धूरा में आग धरेला गर्मी, जब छितराइल बा तब जनिया भौजी मन मौजी फागुन के दिन आइल बा। इहे रीत बसंत कहाला, जबले ना सम्मत जल जाला। इहे रीत बसंत कहाला, जबले ना सम्मत जल जाला। गांव गांव में बाजे बाजा, अइले सब ऋतुअन के राजा। आ जब कोनो प्रेमी बौरा के बे पीले ढिमलाइल बा तब जनिया भौजी मन मौजी फागुन के दिन आइल बा। तब जनिया भौजी मन मौजी फागुन के दिन आइल बा।